बताई तो तभी। अच्छा तू बुझल कि हम ना पकड़ा है। गायत्री ठाकुर गीत गौले कि आंख लाल लाल कह के खड़ा होके काल कहले गंगा के लाल। आओ लोग सोझावा जेकर मजल तो तू कहता रह कोसिला के लाल। तो तू अपने में तरीका का पेशला हे ड्रामा न ले वाला ऊंट चुरावे के खले खले चले के। हां राघो ऐसे करे चल राघो राघो अभी नहीं माल लेके भागो। इस में से उस समय के उसने मां हमें के बड़े भाई ऐसे करे चलो हमरे के डांटत ना ई माई के साथ मोहर के बड़ाई। हां कहतर की बड़ गलती ना करे बड़ से गलती ना आ कहतर गलती हो गेल का 1 घंटा पूर गला। हां गलती हो गई भैया माफ करी त कितना माफ करी सही सही तो गलती ही करता। हां ऐसे कहले कि बिगड़ल जाता दुनिया अब होई लंगना चली बाकी केहू नाही चिन्ही हिमाल पागल बाकी नाचरी केहू नाही चिन्ही हिमाल पागल बाकी नाचरी अब हिंदी कोरा अठिया हूँ न पाइल साबित माल केहू के ना भेटाई। अब हिंदी कोहा अठियाइयो न पाइल साबित माल केहू के ना भेटाई। ए घड़ी का समय चल रहा बा 4 बरस के लड़की से 8 बरस के लड़की से गैंग रेप कर रहा बा। एगो टिकोड़ा बा झटहा बा 5 रे अब ही टिकोड़ा अठिया ओहू न पाइल साबित माल के हुके ना भेटाई। एगो टिकोड़ा बा झटहा बा 5 रे आ केहू नाही चिन्हे माल पागल बाकी काच रे। आई भाई और सब हुसैन मुखिया उम्मीदवार बड़ही बखरी बड़ाई की ओर से 51 रुपया का पुरस्कार दिले बड़ी। नमस्कार अल्लाह ताला से गुजारिश करब कि भगवान बनौले राखी। फिल्म के इल्म से होता बर्बादी काथा के पहिले 50 बरसादी। फिल्म के इल्म से होता बर्बादी कथा के पहिले 50 प्रसादी। सत्यनारायण भगवान के पंडित जी कथा कहता तले प्रसादी बताना शुरू हो जाता। फिल्म के इल्म से होता बर्बादी कथा के पहिले 50 प्रसादी। गरीबों के दोस्त डॉक्टर हरिलाल मुखिया जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार शुभकामना खातिर भगवान से कामना बा। आई भाई रंजीत साहनी जी के तरफ से 51 रुपया के पुरस्कार शुभकामना खातिर भगवान से कामना बा। फिल्म के इल्म से होता बर्बादी कथा के पहिले 50 प्रसादी। गुणों के नाच ज्यादा पड़ता है। हाँ केहू नहीं चिन्हे माल पागल बाकी केहू नहीं चिन्हे माल पागल बाकी। एक प्रेम सागर भाई अच्छा तू अपना सीना पर हाथ रख के कह कि तू परसों बढ़िया से गौल तू अपना बाजा पर हाथ रख के बाजा पर
आगे गिरी बोला ई बाजा पर हाथ रख के कह गजब वाला अब ही दुर्दशा भइल नइखे होई अपन अपन का पार भगे सबे लोग बात होई आई भाई जितेंद्र जख्मी व्यास अरविंद यादव मौड़ा वाला हमारा भाई अरविंद यादव व्यास के चेला ममोड़ चमोड़ के साफ 10 टकिया गर्दा छोड़ा के दिले वाह भाई जिया जितेंद्र नाम बा जख्मी तो 10 टकियों के जख्मी को दिले ऐसे कहले फिर अब ही दुर्दशा भइल नइखे होई आई अपन अपन सर ध के सबे लोगवा रोई कोहेले गुलाब लड़ू भैया कोहेले गुलाबी हो पतिया बसाच रे आ केहू नहीं चिन्हे माल तनी बिंजुओ वाला के दे दी अरे केहू नहीं चिन्हे माल भाई अरविंद यादव के चला जख्मी जितेंद्र हेलो पंचायत समिति सदस्य उम्मीदवार 1 से 8 तक भाई कमलेश कुमार जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार शुभकामना खातिर भगवान से कामना बा कहले कि कोहेले गुलाब बतिया ई है बसाच रे बाकी केहू नहीं चिन्हे माल अरे पागल बाकी आज